स्वतपिकलुबाई हिरामन राठोड, रा. लिंगदरी तांडा, तासेनगावजी, हिंगोली 13दी, लनिमित बंजारा भजन। हा कहूँ तो नहीं, नहीं कहूँ तो है। मस्त पब्लिक बेसा। हल। एक नंबर पब्लिक बेसार मेलो तो म पटाळना के। ये धंदा छे तो। मार धंदा ये छेनी। हा। हा। फक्त पब्लिकेन कॅच करो। तमार ज्ञान गिन येनुन सकळच। ये लोक ज्ञानेन चाया पत्ती छ करन घोळन पी मेले छो तम। या करता हिंडाच पान सपारी। पान सपारी तमज फेरू करो, म फेरू ही नी म्हणो। काई लेवण देणो छेनी। आहा। सच काम किया जगत में। हाँ। हरि का नाम लिया और ना लिया। न लिया। वाह। ए हुडमुरडी। नाम ल चाहे मत ल। पण काम आचो कर। हा। काम करीचे आसाराम बापू रोन देवर नाम लीचे कसेन पाय रे? हा। हा, तू मत चमक। तो पर काही लावणी मग। मग सवा तोन झडपच काही लोक। वा। जना भजन छोडगो तो मग। हा। मार काही ध्यानेम छेनी, मग ओडी चाय पियन चलो गो तो, काही के के कोनी वंदूर, वंदूर मालम। हा, तू ही चलो गो तो। रमती कुदती घरेम छोरी। हा, भाईन धणी करू केरी। राईट? हा। भजन रे। दोघे बहिणी सवत्या झाल्या, घर भावाच्या निघाल्या. दोघे बहिणी तिसरी लेक, तिघी मिळून भरतार एक. तिच्या पोटी कन्या झाली न ते देशावर गेली. वा। हानू रो। एक काढ रे एकडी। आब एकडी काढे जमच काही छो। आहा। जमेनी। मस्त रो। मस्त बोल जा। आ पब्लिक कमी रेगीच आणि एक नंबर रेगीच। एक कसेच महाराज विद्वान लोक रेगेच आब। कुणाल, तू काही करू छी? शूटिंग करू छी? मार मत कर। मार सरीकी वांदरे काही करीची। हा, आचे लोक कोण या वालेर, ओ धोती वालेर, वो एक पॅन्ट वाला, ये को। वा, वेगो नी वरो। हा, हानूच साहेब तू। मन मालम रा। हा, हा, हा। हानू वचच। वधी कुचू वच वच करते जाव मत। आंगाडी चालो गदर। हा। आंगाडी चालो? गदर। गदर। पच चालो? सोले कोनी? सोले वाळा। सोले कोण चालो? हा। हा। मास। मास। जंग। पच चालो? झुकेगा नहीं साला पुष्पराज। वा। हा, कनाई झुके नी। मग झुकू नी? हा, हा। मग झुकावू छू। करन संत केन चले बिरो। हा। काय केरो छो? करे। धन्यवाद रे दा। हा। भजन आंगले जायर छ। वा। अरे भगवान एक नंबर बनायच। वा। राजा हिंदुस्तानी पिक्चर से देख मेलो छो। ओ माई गाना छ। हा। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी भर देखता रहूं। अरे तोन असो बनायच। वा। तो बनाय वाळो कसो ही है? हा। बनाय वाळो? कसो ही है? कसो ही है? हा, हा। पर तुम इतने सुंदर हो। हा। वो कितना सुंदर होगा। वा, वा। मन असो बनायच। वा, वा। देखेर कामच छेनी। ई भगवानेर देणगी छी। हा। ई देणगी भगवानेर छ। भगवानेर छ। पाप लागे तो भगवानेर कीस तो। म्हणजे? भगवानेर देणगी छी। केर छ बच? हट। केर छ? याडी बापेर छ। भगवानेर कशी रायन छ रे? आई केते हिंडो। याडी बापेर म्हणजे? हा। मार बाप खराब छ काई? पच कोनी। तार याडी आच छ। तार याडी एक नंबर छ। माय तार बापेर घोळ छ। हाव नी। म्हणजे? हुकाना कोनी महाराज? कु काय? पेळणी हुकी नी वर। ए। तार वेळेस वर पेळणी हुकी। नानक्या वेळेस मस्त तास काढो। पण तार वेळेसच कु काई पेळणी नी हुकी को। कु काई? हा। कु काई? उतराम पेरणी कर नाको रे साळो। हा, उतराम पेरणी कर नाको। अन भगवानेर छ कच। तारा पेन सरकी लगा करन केते। जकोण सोयाबीन पेर दिनो। काई सदरेतच काई सोयाबीन? बारक्याच बीजा कती वचकळू करच। हाव नी? करन संत मंत केन चले बेरो, का केरो छू? हा? गुरु ज्ञानी रा। हरी रे। ए धोरा। गुरु ज्ञानी रा। पाणी मा बळदारी धुळी रा। मारो हरी रे। पाणी मा बळदारी धुळी रा। देखो हीस तू। सारी भजना देख ले तो हीस। वा, वा। पण मार सरीको कोनी देखो। आहा, हा। दिखायच नी मार सरीको। वा। भारतेम तो छेनी। येन काई केनियाती लायच कधी नी। वा। येर मेळ छेनी। हा। हा। पजू धुळी कत बळरी छ? कुण रे? नीर समुद्र माय। आहो। ए भिया। आहा। ए मामा। मामा। ड्रुन ड्रुन। मामा। ड्रुन ड्रुन। हा। बळरी छ धुळी। आहा। ए, काई आजे भिया, काई जगणी। बोल, बोल, बोल। हा, बाजारिया। ए, नीर समुद्र माय। भाई। ए, आहा। ए, हा, बळरी छ धुळी। बोल, बोल। नीर समुद्र म्हणजे आखी। हा। ये आखी माई धुळी बळरी छ। वा, वा। हा, काई आजे भिया, काई जगणी। बोल, बोल, बोल। ए मामा, ए दादा, मारो ज्ञानी रा। विचार करो तमेन महाराज कच। वा। तमेन लोक? महाराज। महाराज। महाराज म्हणजे काय? फक्त सुधाराय। तमेन महाराज कच। हा। अन नाम अंगती देखो, अंगती काई छ तमार। हा। ह ब प। वा, वा। ह ब प। हरि भक्त परायण। वा, वा, वा। गणेश महाराज वाघजाळी। हा, हरि भक्त परायण। हरि भक्त परायण। सुधाकर महाराज धुमका। हरि भक्त परायण। हरि भक्त परायण। वा, वा। काई छोरा मु? धोती वाळा। हा, हरि भक्त परायण। हा, हा। उत्तम महाराज। उत्तम महाराज। खरदडी। हरि भक्त परायण। हा। पायमोचा वाळा। वा, वा। हरि भक्त परायण। हरि भक्त परायण, तमेन परायण लगाय कोण? हा, वो दकाळो तो सरी कतच सगळो। अरे वा, परायण। हा। आमचा गावण्या। हा। आमचा गावण्या। जत मळगो वत नगाळो पिवळ्या। वा। हाव नी? हा। हिरो? आपका बात भारी है की हमारा तो? काई? अरे का बात दीच। हा। हा। हमारा डोकरा झाड़को। हा। अरे? संडासेना। हा। हा। अब संडासेन गो, अब ऊ काई उंदाळेम काई झोकझाक दितो कोनी, काई कोनी, हमार वतर खरपा। अब ऊ खरपा बेच गो रे, वन सलाईन लागी। हा? खरपा बेसान डिगऱ्या? बेसान डिगऱ्या, पे वन खरपा लागो, बेनो खोटो कोनी, खरपा लागो। हा, खरपा लागो। तो 7, 8, 10 हजार लागे। आचो हेरो कोनी। हा। मार कन आयो। गणेश। वा। खरपार वसच घण चढरी रे केला। हा? वस चढरी रे केला। हा। एक काम करनी बघो। वा। वो खरपार जड गिड वकडन फेक देनी। हा। अब ई डोकरा हुशार। हानूच काई केला, मला ई वटान फेक दिनो तो। पण जो खरपा सुकाव, जो तार जखम सुकावच। वा। ठीक छे। अब ई गो खरपा खोदो, ओमाई लागो सोनेरो बटला। हा। ना, हमारा त। वा। हव। हा। अब लाभगो सोनेरो। अब ये सोनेर लाभगो करन ताणी घर गिर बांधी तो मस्त जखमोर आचेगी अन पायमोछावाळो देख लिदो। पायमोछावाळो कोनी दिटो, ई धोतीवाळो देख लिदो ना। हा। तू टेन्शन मत लावा। वा। ऊ देख लिदो। डोकरा घणो गरीब र केलागो। ई आवडा बंगला को काई बांधो भा केला? हा। जना वोर वागण, तू पिसो छी केला। हा? काय गो? डोकरा को? वो गनिया डोकरा खरपा पेस गो, वो जको खोदो, वोत लाभगो केला, वोन घडिया। कवडा को पेसा आयच केला, आवडा आवडा खरपा र केला, म असो पेसा उचून गेला। मोठो घडिया लाभच। वोन आवडा को लाभो, आवडा खरपा प, म आवडा जर पेसा आये, तो आवडा लाभिया करन ताणी पेसा लिदो, आबे लोग मरेन आरो रे, मस्त रे। ओती पेसा हम मर जायो। आपण मोकळ झाले। कधी काही छे रे? आहा। कधी काही छेनी? छेनी, छेनी। छेनी। भगवान एकदा दे दिनो। वा। मेमरी नाक दिनो। वा। ई तमार तमेन देखेरो। हा। हा। भगवाने दोष मत दो। भगवान घणो खेळ्याच। हावनी। तमार हातेम छ। वा, वा। ए भिया, शिक्षणेवाळ छो, 99 टक्का अभ्यास। वा। 1 टक्का नसीब। नकर पेपरच मत दो। भगवान पास कर दे। कर दच काही? करेन, करेन। ए, अंगाडी जमानेम हनुमान वडतो तो। हा? वडरो कोनी? म विचारो स्वतः। हाव नी? म विचारो स्वतः हनुमानेन। काई? ए, काई? काई विचारो? डायरेक्ट मार छोरा पेपर देन गो जना वोर सर्टिफिकेट घर कोनी रेगी ती? हा। पण मन ध्यान आवगी, हनुमान वडच करन, ताणी पटकन दी आवच करन। हा। गो हनुमाने कन, देवा, तू वडीची नी मको। हा, जायन वेळ लागस। जायन वेळ लागस, गो वोर कन, म केला मार छोरा सर्टिफिकेट घर रेगीच, पेपरेम पेसे देरी कोनी, दसे वडन दिया तो। गणेश म आगाडी वडतो तो केला, बुडो केला, वडो हे नी केला। अब तो बुडे। अबे, ये बुडे गे, अबे दूर काही चालेवाळो साथ रे। चाले नी रे। हा। मन आवच ओतरा केनी चायनी। हा। हवनी? मन आवच ओतरा केनी आईनी। अन जे मन आवच ओंदून कसो चायनी। वा। हा, करन संत कच। हा। ओतरा ती कोनी। हा, हा। जना अंगतले जायच। हा। हा? जना मग मा छोडगो तो भरच काही करन ताणी। जना बापे कन 2 मिना 21 दन रिदो, का येत रिदो काही? का असो कोळा रे काही? कोळा असो रे? र कोनी महाराज। पिंड ते ब्रह्मांडी। ब्रह्मांडेम तारा इदी। काही इदी? तार। अन तारा यार बाद मा जे 21 मणका चलाती, वन चार चार छेद छ। वा। 21 चौक 84। व छेदरे माई जानताणी। लारती। अन पच हूँ। पच। हूँ। पण तमार तम पेरणी कोई करो, मन काही लेणो देणो छेनी। हा। आताच। हा। करन संत कच। काय? संत वन केला गे, एक ईश्वर का दाई डोगर गेला वलांडून, एक कृस दोन पक्षी पाहिले त्यान, नाही लावला बाण भातोडा, शिकार केली पार ध्यान। बस शिकार करन काय हरकत र काय ना बाल? आहा। केरे छो नी तम, बस शिकार कस करच? कस र? ए लोकून दोन्ही जरा खांड। हा, ले सारू बेटे छो। आपण चोट्टा दुसऱ्यान चोट्टा केरो। कतेर धंदा लायचो तम? हा। आपण सदरा आंगाडी। वा, वा। आपण सदरा। अन पच लोकून सदारा। दुसऱ्याला देतो ज्ञान अन आपला घर कोरडे पाषाण। वा। का? अरे, इमान चलावळो, इमान चलारोच। एसटी चलावळो, एसटी चलारोच। इंडिका चलावळो, इंडिका चलारोच। कुटी चलावळ, कुटी चलारोच। अरे, मोटरसायकल पेट्रोल अंगती नाकच। अन कुटीर? लारती का नाकच? आता फरक पडरोच मार। तर अंगती नाक रे। हा। आता फरक पडरोच करन संत कच। हा। हरी रावटी तारा घर री कुणाय। राजूदास महाराज, रेवाळो लिंगदरी तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। लाइन चल जाय, खिसेम नाखलू छू आब। पीरो। हा। आब महाराजेन म गुरु मानू छू। हा। केन? हमार महाराजेन, मंदिरे प्रवचन तमार, काई बरं? सकाराम महाराजेन। आ वन वात कोनी साजी। कुई पण वात काढन ताणी वन केरे छा, वन तम पिसा देरे छा, वन हानू हानू केरे। अरे हानू कोनी केरे, विद्वान केरे छा वन हम। विद्वान केरे छा। हा। अन तम जको ऊपर नाकरे छा, हम वन खराब केरो छू काई म? हा। आचो माटी छ, आतेर, आबेरच ओळख छे नी। म बारक्या सोरू जना भजन बोलतो तो जना रोर ओळख छ वरण मार। हा। पेली सुटा कत भळो तो ना, पांजर तांडे माई। तूही भक्कम दनेर छी काई को महाराज? म्हणजे? मन वाटो बारक्या सो छी काई को? हा, तसेक जोरे ना तो भगवान। खरंच संत कच बिरवो। हा, हरे राम। ए, नाता घरेरी वलटी खुनाय। वा, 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 वा। पाणी ना बिया मोठी लागी तानाय। बोल, बोल, बोल। आ, दयाळू रा। नाता घरची वलटी खुना। वा। पाण्याला लागली तान। मोठी तान। वा। पाणीन तरस लागी गेला होता माझा। हा। हा। पण जमरो तर काही हमेन। आहा हा। हानू कोनी जमरो। वा। उजीवन संत पलटी मारन के लागे। आत घागर बाहेर पाणी। आहा हा। ए जरा। आहा। ए मामा। वा, वा। पाणी पाणी आय भरताणी। बोल। अने मारो रे। ए, आत घागर बाहेर पाणी। ए, बोल, बोल। पाणी पाणी आय भरताणी। आहा। अन मारो रे। आत घागर बाहेर पाणी, पाणी न पाणी आले मिळूनी। वा। चलो भाऊ। हा। चाले आ गई तमाई? हा, काय हरकत छे? कारण चालू छे हमार। हा, गुलाब भोजा चव्हाण, राहणार हुडी, ग्रामसेवक, ओंदर समुती, हा, 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। उजी, देरूजी तू? हा, हा, इमानदारीत गुजू। पिसा लोक इमानदारीत रे, खोटो कोनी केरो। हा, पोसा को तू उपमा। हा, तू देरोची काही खिसे माता काढू ज्योती केरो छू। हा, हा, दे, दे, दे। हा, हमार भेनो अशोक राठोड, रेवाळो लिंगदरी, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भगवान कवडा खेळ्याच, आवडा सुंदरपणा पण माथे पलटा कोनी दिनो। हा? कमाल बडा तार। पिसा दे, दे रो, बी कोनी केरो। केरो छू रे, आज वात का, जेर माथे लट्टा छेनी कच ओर लार लक्ष्मी रच कच। हा। कमार भेन वकळ नाकी केन मला। हा, कारण संत मंत केन चले फिरू। कोण? हा, हा, उ दलाल गिलाल काई कोनी कु। दलाल केवाळ रू ढेर, पण कसो छ, सवार मन देन ताणी तमज केनी, हमाराच काढरो छ करन। हा, वो ती, हा, वो तो प्युअर छ। हा, हा, हा। और काने ब्लटावाळे। हा, हा, हा। आंगाडी भगवान, आब हुशार को भगवान आपणे ती। हा। बातच केता आब, देवा, काळे मातेन मंग्याचा, पगे पगे चुकाचा। आपण चुकणो। हा। आशा पुरी कर। वा। म्हणजे हम काळे मातेन मंग्याचा, तो भगवान आब छपचारूरी थोडे कर नाको। हा। वा। कर नाको नी, बदल कोनी? हा बनी। हा, बदल को कोनी? आब धोळे छे नी, मन वाट तुई पालिश लगा मेलूच काई को। हा, हा, वो लटाच केता रूपरेषा। आता बात खरी छ। करन संत केंजल बिरो। हा। का केरो छो? आज घागर बाहेर पाणी। वा। पाणी पाणी आळ मिळून। हा। अन दयाळू रे। ए, शेतेर शेत पेरले। ए, भिया। राखणदार शेण गेले। बोल। दयाळू रा। वीरो, करन संत के लागे। संत रूपरेषा वलटो करन चलगे। हा। आब या जनार कर रे देवा। काई कोनी रा, शून्य माईन शून्य माईती, काई झिरो माईन झिरो माईती, 25 अन 25 अन 26 अन 27 काई कर रे देवा। म कूचू आंगाडी काई कोनी रा जना, पारब्रह्म ई विषय मन मालम छ महाराज। हा, पारब्रह्मेर विषय मालम छ आपणेन। मन ये वरल तिन्ही देवेर वरल छे, ये छ सालदार, ये छ सालदार। वा। ब्रह्म, विष्णू आणि महेश, वंदून ये सालदार छ। आणि असली बाप अलगच रेगो छ, उजी बापेन देखेच कोनीचा। हा। उजी बापेन देखे कोनीचा। कोनीचा। पण बाप कसो छ? हा। बाप आदिमायान बणायर बाद मा आदिमायान तीन गुण दिनो। वा। रजगुण, तमगुण आणि सद्गुण। हा। या तिन्ही माईती ब्रह्मा, विष्णू आणि महेश। या तीन निकळे। पण बापेर पतो कोनी राहून। हा, हा। याडीन केगो तो बाप, ए! वा। बापेर पतो मत के गेला, बाप छ करन ताणी, बाप छ करन ताणी। हा। हानो विषय रे। वा। ये घाल दिने एकडी ले जान ताणी, म काई करेवाळो छू। आहा। केवढी लावू? हा, आब लावू काय? हा, राईट। हा, तू पचक। तू हमेन कुकाई धोरोची, हमेन मालम। हा। पण तोन बोलता रो कोनी नी। वा। फक्त तो येंदु माई फक्त चारी भजने माई तो फक्त म वळको छू। तू कतरा कुटरोची, हमेन कुकाई कुटरोची जो कोण। वा। पण येंदून काई मालम घेतला छे। वा। हा, हा। ज्ञानी, ज्ञानी जनाच वळखा जावच। हा। ज्ञानी जनाच वळखा जावच। एक भजन बोलू छू आणि मार टाइम जावच। कार्यक्रम रचाले छू। 4-5 दन गेच, मार जीव बार क्या, बसकन मर जाऊ, तमे वापस आ जाय। हा बरे। आणि दुसर विषय, पेल कंडिशन। आप तम अतरा का बेटे छो पाणी मा, ई मन मालम छ। तमेन छे घर सोयन जागा करन तम बेटे छो, आप तमी चल जाओ। पामण छे नी कोई अब? तांडेवाळा छ, पण तांडेवाळ्यांचं तम आताही सोगे तरी हम काही का नाही, हा। पण हमेन वाटलं का, हो, हा? कारण हा। दन निकळस ताणू? हा, चालच, काय हरकत छे नी। असो गणेश सी। हा। हाव नी। काय हो हासियन? असो गणेश। असो गणेश। रातभरी बोलाय। वा। सवार 11 वाजे लगी जरी बोलाय, तरी मन काही लेणो देणो छे नी। मार काय बाल बच्चा रोई नी, कोई रोई नी। मार कोण रोय वाळो छे? हा, हा, कोईच रोई नी। हा, बोल को तू। आणि मग केरो तो आबालेर कर रो तो नी। बारक्यास वागच पगेट खुंदा जाय। आखीम चिलटा पड जावच, तो चिलटा काढलाच। पागल भेजेरा, चिलटा जर काट खातो तो डेंगू ये जारो ताप डेंगू। हा, हा। हा। डेंगू करना क्यों भस्कन मर जाईस। वा। चिलटाई कोनी कळरो येतून। चिलटाई काई केरच होतं। हाव नी। अवी डेंगू करच नी, मस्तर नी, करन संत कच, कती काई छेनी, म कूचू, होतच। आम के जाऊ भजन। आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे ओ परदान। मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान। आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे ओ परदान। मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान। हो, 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 आतच पुण्य रे। आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुण दिटो रे ऊपर जान। मळच खरो आतच ज्ञान रे, मळच खरो आतच ज्ञान। अब तम जर केते बा हम माळ नाक मेले छा, हम माळ नाक मेले छा। हा। तो तम माळ नाक मेले छो बा, हमेन जको महाराज जको डोलीम ले जावच, यम लेन आवच कच नी, केरेच नी बा, यम लेन आवच, याडीन झल्ले के कच नी यम। हा, हा, मग देखो वो केरेच नी, पण माळकरीन जको डोलीम ले जावच। वा। अन खाय पिवाळेन काई घिसन ले जावच काई? हा। हाव नी। छेनी नी? करन केरो छु नी? हा। घिसन ले जावच काई? हा। अन जाय द। हा, तमेन डोलीम ले जाय, तम आंगेर तन चल जाय, लारे तन म घिसातो आई, पण म चाल छोडू नी रे भा। हा। पिरचो काई छोडा नी तमारो। घिसातो जाय गणेश महाराज। म सारदन घिसायू। हा। मन यम ले जान ट्रॅक्टर घिसे द, तरी चाले, तमेन डोलीम ले जाय, तम आंगेर तन चल जाय, पण लारे तन तो म आईच नी। वा, पण तरी तमेन छोडा नी। म छोडू नी। हा, हा। पण आता काई मळच? हा। आता काई मळच? काय? आता मळच याडी बोलेन, आता मळच बाप बोलेन, कुणा दिटो रे ओ परदान। मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान। आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे ओ परदान। मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान रे, मळत खरो आतच ज्ञान। हो, आता मळच याडी बोलेन, आता मळच बाप बोलेन, कुणा दिटो रे ऊपर जान। मळच खरो आतच ज्ञान रे, मळच खरो आतच ज्ञान। काई छ ऊपर? हा। बरं। राम भगवान जाधव, ओर समद 51 रुपया सप्रेम भेट, कशान झाले वगैरे हुई बी? हा, 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद, चालू विषय सुरुवात। हा। हा। काई छ ऊपर? काई छेनी रे। देखेचो जान? हा, हा। कशान जावा? 3 मिना रिदो छु। हा? म रिदो छु 3 मिना। ऊपर? ऊपर। इमानदारी। हा, खोटो कोनी केरो। 3 मिना रिदो छु। काई छे? हा, हा। अशा अशा भाटाचं? हा। काई छे? जान देखा नाही छु। पिरो? हा। 3 मिना का केरो छु? कहा? का केरो छु? 1 बाजे 3 मिना सुतो वेरो। वा। 3 मिना दुकेणी पडगो जना। 40 ते 45 हजार रुपया लागे। वा। हानू देखरो। वा। म कतरू? हा। ऊपर। 3 मिना रुकून गई। हा, कु? चलो गो काई? चलो जाईस। डोकरी डोकराई भारी नखराळा गे जाब। हा। हा। डोकरान फक्त को। हा। भाजप सोगो, मरेन आरोच, पण जर शक्यतो, बा। छोरा, बा। दूध लाईचू। दूध लाई तशी पिलं नी। आहा। तू करिय। हा? हुड। हे झाड। चलो काई को। बा। हा। 10 एक दारू लाई जु पीले नी। हा। आसोच। डोकरा। अन ओन का, बा, 10 एक दाळे ती फिक दाळाचे बाटी खाले नी। ए, वळो सळो मुंडो करिये। हा। बा, 10 सळो लाई जु खाले नी। ला नाकनी, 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 नाकनी कच। हा। देखो डोकरा, बापू बुडगो मरगो कच आम। तमई नकरा वेग्या छो नी। वा। आता वात करीच। हा। पण आता काई मळच? काई रा? आता काई मळच? काय? याडी मळ। बाप मळ। बाप मळ। हा। आता मळच। हा। आता मळच। वा, वा। तुझी आता काई मळच? काई रा? आता मळच भाई बोलेन, आता मळच भेना बोलेन, कुणा दिनो रे बारेदा। मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या। आताचा पुण्य रे, आताचा पाप, आताचा पुण्य रे, आताचा पाप, कुणा दिनो रे ओ बारेदा। मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या। हो, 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 हो। एकच कडव रे गो, टेन्शन मतला। आता मळच भाई बोलेन, आता मळच भेन बोलेन, कुणा दिटो जर ऊपर जान, मळच खरो आता जाण्यान रे, मळच खरो आता जाग्यान। आब तमेन धंदा के जाऊ जो आब। हा। तमेन धंदा के जाऊ। तम टांडेर 5 मनक्या एक वडी ती वो। वा। आन 101 एक वडी ती वो। कुण माने नी? 101 वाळा। पण तम मार खारे धंदा छी नी आपण। पाची पांडव कच 101 मारे कच, कमी मार खारे धंदा छ आपण। हा। वो 100 एक वडी ती, आन ये जको पाच एक वडी ती, आपण पाच न तम टांडे वाळेन मरा नाको एकांदन पाची भाईन। हा। हा? 100 एक वडी दे जाय। अन पाच भाई एक वडी दे जाय। अन महाभारते माई हानू एकोच, आपण देखा भेन भ्या भ्या करन ताणी, अरे मरा नाकी होत। हा, येंदूर वात सांभळन। आखरीर कडो के जाऊ। हा। आता काई मळच? काई? आता मळच दारू पियेन, आता मळच बोटी खायेन, कुणा दिटो रे ओ बारेदा। मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या रे, मळच खरो आता जाग्या। हो, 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 आता मळच दारू पियेन, आता मळच बोटी खायेन, कुण दिटो जर ऊपर जान, मळच खरो आता जाग्यान रे, मळच खरो आता जाण्यान। मार भजन तमार वास्ता छेनी। मार भजन फक्त ये डोकरा वास्ता, नाना वास्ता। वा। खुश येगो माटी खुश। वा। हा। तमज केगी जो। हा। ओ केरे ते नी, काई लगे, काई लगे। केरे ते नी हो। आहा। तम केला कोनी याडी? धावा धावा हो नवरीचे माये बाप धावा। धावा हो नवरीचे माये बाप। धावा धावा हो नवरीचे माये बाप धावा। वा वा, वा वा। धावा हो नवरीचे माये बाप। धावा धावा हो नवरीचे माये बाप धावा। धावा हो नवरीचे माये बाप। हो, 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 हो। धावा धावा हो नवरीचे माय बाप। होता तमेन याडी दम खाजार नी। आहा हा हा। याडी बराबर छे? हा, खादी कोनी। पण तम का हानू के लागी? हा। आरती। काय धावू ज्याची होती ध्यानालेली, काय धावू ज्याची होती ध्यानालेली। काय धावू ज्याची होती ध्यानालेली, काय धावू ज्याची होती ध्यानालेली। काय धावू ज्याची होती त्यानं नेली. तमार काई लेगो? हा, हा, काईच कोनी लेगो. तमार चार भाई न पाच भेन, काईच कोनी लेगो. हा, हा, वोर वस्तू येती झल लेगो. झल लेगो नी? तम लारती फक्त फुलायवाळ छो. हा. जाणन. रोयवाळी घणी हुशार रच महाराज. हे, रोयवाळ तो प्युअर, ये काई कमी हुशार छ काई बापू? हा, चला. हा, रोवच कुये? हा. वा. जाय दो. कतरा दूरती आव छो? 5 किलोमीटर परती. रोती? तोन तो मालम छ नी? हा. हानू ढाकली है. हानू. वो रोवच कु? आ, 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 आ. आ, आ. आ. वा. पण जाय द, केनी ठोकर लागीच करन, पडगीच करन, देखेचो तम? हा, हा, कोनी दिटे महाराज. हेट देखती चाले, हा, हा कर, हा, हा, जा. पण जाणताणी डोकरा पण अगर डोकरी पड जाणू नी. हा, जे लारा मनक्या पकड जो करे. हा, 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 हा. आंग कर हमेन तू. लारा सरका आंग किम लोट रोची. हा. लाग जाईनी. आता बात घरीच. वीणावाळी माओ.